पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 7वां एतवार फरवरी महीना केर 19 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 5 वचन संख्या 38 से 48। यीशु अपन चेलामन के कहलाई, तोहरे मन सुइनहा कि कहल जा है आँख केर बदला आँख और दांत केर बदला दांत, मगर मोई तोहरे के कहा थो बदमाश केर सामना ना करा। अगर क्यों तो के भतकिया गाल में चटका मारेल तो दूसरा के हों उकर बटे काइर दे। जे मुकदमा लड़ के तोर झूला के लेजे खोजेल से के अपन गमछा के हों लेजेक दे। और अगर तो के जबराइन आधा कोस डहर ले गेल तो उकर संगे कोस भैर जा। जे तोर से मांगेल से के दे दे, और जे तोर से पैंचा लेजे खोजेल सेकर से अंते ना मुहराओ। तोहरे मन सुइन हकी कहल जा है अपन पड़ोसी के प्यार कर और अपन बैरी के बैर, मगर मोई तोहरे के कहत हूँ अपन बैरी मन के प्यार करा और जे मन तोहरे के सताइन से मन केर लगिन बिनती करा। इकर से तोहरे अपन स्वर्गीय आबा केर छुआ पुता बन जाबा, कारण कि स्वर्गीय आबा बेस और अनेस दुयो उपरे अपन बेर उगायल और धर्मी और बेधर्मी दुयो उपरे बरसा पानी बरसायल। अगर तोहरे वहे मन के प्यार करल जे मन तोहरे के प्यार करें तो इनाम पावे केर दाबी कैसन करे पारल? का मालगुजारी उगाइया मन हो ईसान नहीं करें। और अगर तोहरे अपन भाई मन के एकला जोहार करल तो कौन बड़ काम करल? का पर जैतिया मन हो ईसान नहीं करें? से लगिन तोहरे पूरा तौर से सिद्ध बनबा, जैसन तोहर स्वर्गीय आबा पूरा तौर से सिद्ध है के। यह प्रभु का सुसमाचार है। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमाय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमरे स्नान दिन से हैं आबा ईश्वर के संतान बहिनी से कर से अपन बुराई करैया मन के रहो भलाई करे द्वारा हमरे के आबा ईश्वर के गुण स्वभाव के अनुसरण करे चाहिए। छोटका रूप में कहबो हले मुख्य विषय है के बुराई के भलाई से जीतेक, बुराई के भलाई से जीतेक। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में गेलक एतवार लिखे हैं यीशु यहूदी धर्म ग्रंथ केर जेके हमरे पुराना नियम कहिल और दुई ठो नियम मन केर नया अर्थ के समझाए। वो नियम मन है के पहला अपन बैरी मन द्वारा कराल नुकसान केर बदला घुराएक और दूसरा अपन बैरी मन के बैर करे। बैरी मन के रूप में बदला घुराए के बारे यीशु पुराना नियम के लेवी ग्रंथ अध्याय 24 वचन संख्या 20 में लिखल बात के उल्लेख कर के कहें तोहरे मन सुइन हा कि कहल जाहे आँख केर बदला आँख और दांत केर बदला दांत। पुरखा युग से यीशु के परिया में यहूदी मन और आसे पासे राइज केर आदमी मन हम्मुरब्बी नामक महाराजा केर देवाल गोटे कानून के पालन करत रहें, जेके कहत रहें जैसे को तैसा। एकर माने अगर तोर बैरी तोर गोटेक आँख फुटाई देवेल होले तोह उकर गोटेक आँख फुटाए परबे, ओकर में कोनो दोष नहीं धरल जाई। चाहे अगर तोर बैरी तोर गोटेक दांत के टूटाई देवेल, होले तोह अगर ओकर गोटेक दांत के उड़ाई देबे होले कोनो दोष नी होई। मागर दुश्मन गोटके आंख के फुटायल खान ओकर दुयो आंख के फुटाई देवे, चाहे एकेठू दांत टूटायल खान ओकर दुईठू चाहे सब दांत मन के उड़ाई देवे, दोष गनाई जात रहे, दोष गनाल जात रहे। कारण कि नुकसान के बराबर नुकसान करे के अकला छूट रहे, ओकर से ज्यादा बेहिसाब नुकसान करे छूट नहीं रहे। मागर यीशु अपन चेला मन के दुनिया के ये नियम अनुसार नी चले कहें, बाहरी के एक कोठू आंख फुटाए चाहे एक कोठू दांत टूटाए माना करें, माने बदला ले जे के विचार के हैं भुलाई जाए कहें, बदला ले जे के विचार के हैं भुलाई जाए कहें। जे मन के मूर्ख की साइल चाहे जे मन भारी नुकसान मान हानि अन्याय अत्याचार करें, से मन के बदला घुराए के कमजोरी मनवा मन के लहू में, मनवा मन के लहू में है चाहे स्वभाव में है रहेला। अगर आज तक महाराजा हमुरब्बी के कानून में पूरा दुनिया चलता होले अनेक जन के आंख और दांत नहीं रहता शायद। यीशु के विचार अनुसार बुराई के बुराई करे से चाहे बैर के बैर करे से नहीं, मगर भलाई करे से सामना करे चाहिए। तब आज के सुसमाचार पाठ अनुसार हमार बैरी मन के है काई, पाठ में बताल अनुसार हमार बैरी मन है काई जे मन हमरे के शारीरिक हानि पहुंचाएं। वचन संख्या 38 में आए, जे मन हमरे के मारे कावें चाहे मार के फेंके के धमकी देवें। वचन संख्या 39 में आए, जे मन हमार विरुद्ध कोर्ट कचेरी में मुकदमा लड़ें, जे मन हमार संपत्ति के लुटे खोजें। वचन संख्या 40 में आए, जे मन हमरे के जबरन आधा कोस हिटवाएं, यानी हमार से जबरन काम करवाएं। वचन संख्या 41 में आए, जे मन उधरा पैंचा लगे मगर उके नी घुराएं। वचन संख्या 42 में आए, जे मन हमारे ऊपरे बदमाशी करें। वचन संख्या 39 में आए, जे मन हमरे के बैर करें, घिनाएं और सताएं। वचन संख्या 43 और 44 में आए, और जे मन के बड़ा बदमाश खराब आदमी और बेधर्मी सोचिर। वचन संख्या 45 में आए। ई खाली काईटू नमूना भई रेके ईगो बैरी मन के पूरा लिस्ट ना लगे। यीशु के देवल नमूना मन के व्यवहार करके हमरे औरों मन के हमार दुश्मन के लिस्ट में जोड़े परिल। हमार देश के दुश्मन, राजनीति के दुश्मन, धर्म के बैरीमान, व्यापार व्यवसाय के बैरीमान, व्यक्तिगत बैरीमान इत्यादि। फिर यीशु के देवाल दुश्मन मन के चौड़ा अर्थ के लेगा भले ऐसन आदमी मन के पाविक लगिन हमरे के बगरा दूर बटे जाए के नहीं पड़ेल, पाकिस्तान बटे जाए के नहीं पड़ेल, हमार परिवार भीतरे और अड़ोस पड़ोस में हों जे मन हमार ऊपरे खीस रही खाई, जे मन के काम गोइट और व्यवहार से हमरे के गहरा चोट लगी गए, जे मन हमरे के विरोध करें, निंदा गिला और बेइज्जत करें, चुगली चपाटी गुठियाएं, नुकसान पहुंचाएं, हमार ऊपरे दोष लगाएं, हमरे के दुख देवें, से सोभे मन यह दर्जा में आवें। ताजुब के बात है कि एखन तक दुनिया के अनेक जगह में क्रिस्तीय समाज और कभी कभी परिवार मन में हो महाराजा हमुरब्बी के जैसे को तैसा नियम चला थे और यीशु के नहीं, माने खून के बदले खून बहाए के नियम चलाथे। दुश्मन और हमार विरोधी मन के बारे हमार मन में तुरंत सोच आवेल कि उमन के रूप रे का नियर बदला घुराती। कभी कभी मने मन सोचिल और गोइठ गोइठ में काहिल हो रा फलना फलनी के देखबो। यीशु आज हमरे के फिर से इसन विचार के मन से हटाए कहन। आज के सुसमाचार पाठ अनुसार हमार बैरी मन के का लगिन प्यार करे चाहिए। यहाँ प्यार करे कहले वो रकम के आदमी मन संगे दोस्ती करे नहीं बुझाए, मगर बदला ले चाहे नुकसान के बदले नुकसान घुराए के विचार के छोड़ के दुश्मन के हो भलाई करे। यीशु ईसन व्यवहार के कारण बताएं। वो कहन कि इकर से तोहरे अपन स्वर्गीय आबा के चौवा पुता बन जाबा। वचन संख्या 45 में आए, कारण कि स्वर्गीय आबा बेस और अनिस दुयो उपरे अपन बेर उगाएं, धर्मी और बेधर्मी दुयो उपरे बरसा पानी बरसाएं। वचन संख्या 45 में आए, माने बेस अनिस धर्मी बेधर्मी मन के बराबर परमेश्वर प्यार करें। आसमान दिन से हैं हमरे स्वर्गीय आबा के छुआ पुता यानी संतान बहन है। यीशु के सोच मुताबिक अगर ईश्वर के छुआ पुता मन में वो मन के आबा के गुण बिल्कुल नाखे होले अपन आबा के आबा कैसन कहे परेन, जैसन आबा तैसन छुआ पुता होए चाहिए, जैसन आबा तैसन छुआ पुता होए चाहिए। ईश्वर के सोच विचार कितना चौड़ा और कितना निष्पक्ष आहे, उदार आहे। यीशु कहन कि अगर हमरे ईश्वर के छुआ पुता है कि होले वो जैसन बेस और अनिस धर्मी और बेधर्मी मन संगे समान भाव से व्यवहार करें तैसन व्यवहार करे चाहिए। अगर जे मन हमरे के बेस करें से मन के अकला बेस करें होले कौन से बाढ़ काम कौन से बड़ बात है के इतना तो जे मन यीशु के जानबो नहीं करें चाहे उकर ऊपरे विश्वास है नहीं करें वो हमन तो करें। ईश्वर के छुआ पुता होए के चलते हमरे के हो उकरे लेके उदार और चौड़ा दिल के होवे के लगिन कोशिश करे चाहिए। से कर से यीशु अपन चेला मन के और आज हमरे मन के पूरा तौर से सिद्ध बने कहन, जेनियर हमार स्वर्गीय आबा पूरा तौर से सिद्ध है कहीं। वचन संख्या 48 के अनुसार असल में पूरा तौर से सिद्ध चाहे शुद्ध कहले बिल्कुल बेदाग और 100 में 100 गुना साधु संत चाहे निर्दोष निष्कलंक नहीं बुझाए, मगर ईश्वरीय गुण और स्वभाव के गुड़ियक वाला आदमी बने बुझाए। इकर माने है कि ईश्वर के स्वभाव गुण और पवित्रता के गुड़ियक हमार जीवन के विशेष मतलब होवे चाहिए। जैसन पुराना नियम के लेवी ग्रंथ में लिखला है, तोहरे पवित्र बनबा ये लगिन कि my प्रभु तोहर ईश्वर पवित्र है कौन। लेवी ग्रंथ अध्याय 19 वचन संख्या 2। अब ईश्वर के मनोभाव और स्वभाव के गुड़िया द्वारा हमरे सिद्ध शुद्ध और पवित्र बनेला। हमरे पवित्र बनिल खाली गिरजा जाए और विनती करे से नहीं, मगर ये रकम के व्यवहार से हो स्वर्गीय आबा लेके जहाँ घृणा है वहाँ प्यार देवे द्वारा बुराई के बुराई करे से नहीं मगर भलाई करे से जीते। जे मन हमरे के सताएं वो मन लगे विनती करे। अनिस यानी खराब आदमी मन और बेधर्मी मन के रूपरे बदला लेजे विचार के छोड़ के ओहो मन के भलाई करे, ओहो मन के जोहार नमस्कार करे, बदमाश मन के सामना नहीं करे, थप्पड़ के बदले थप्पड़ नहीं मारे। नियम में जितना कहल जाए ओकर से कुछ ज्यादा सहायता करे। क्यों आधा कोस हिटे का होले उमन के संग करे लगिन कहल से अजका एक कोस हिटे और दूसरा मन से मदद पावे के आसरा नी करके मदद करे। हमार गोटे गाल ऊपरे चटका मरैया के सामने दूसरा गाल के देखाए। वचन संख्या 39 के मतलब ये ना लगे कि हमरे के जे मन मारे कावेन से मन के मारे देवा, उकर मतलब ये ना लगे। इकर असल मतलब है कि हमार दुश्मन मन कभी कभी हमरे के चटका ऊपरे चटका मारे लेखे लागे, जैसन की निंदा ऊपरे निंदा, बदनाम ऊपरे बदनाम और नुकसान ऊपरे नुकसान करें। से बेरा चटका के बदले चटका मैर गुराए, बदनाम के बदले बदनाम करे और नुकसान के बदले नुकसान करे। सोच तो आवेल और वो है सोच मुताबिक काइनो जान काइनो बेर काम हो कारिल। यीशु कहन की हमरे जब जब इसन सोच मन के दबाई देविल और इसन काम मन के छोड़ देविल तब तब ईश्वर के संतान लेखे चालिल। अगर हमरे ये लेखे बिल्कुल नहीं चालिल बोले ईश्वर के संतान कहाल जाए के लायक नहीं बनिल, लायक नहीं बनिल। कभी कभी जे खान हमार जान और सुरक्षा खतरा में रहल से कन अपन बचाव लगिन, अपन जान के चाहे आत्मा के बचाव लगिन बैरी मन के सामना करे तो पड़े, मगर विशेष परिस्थिति के ये बात के जितना मन से अनबन वही चाहे बदनाम सुई वो सोब मन ऊपरे चाहे घर के आदमी मन और पड़ोसी मन के छोट छोट बड़ दोस्त ऊपरे लागू कराब होले ईश्वर के बेटा बेटी कैसन कहल जाब। ध्यान देऊ ये विशेष परिस्थिति बेरा के छूट रावरे के सोपकर ऊपरे हरेक झगड़ा और मन मुटाव के बदला घुराक लगिन छूट नहीं देवेल। ये रकम के आदमी मन के विरुद्ध जब बदला के विचार मन में उठेल तब वो विचार के जगह में वो मन के भलाई करे के विचार के भरे चाहिए और वो मन लगे बेर बेर विनती करे के अभ्यास धरे चाहिए। तब बैरभाव के तिक्ता सोच धीरे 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 ओहरेक और मिटे पारे। क्यों अपन बैरी मन के विरुद्ध में घृणा नफरत और बदला के भाव राख के वो मन लगे विनती करे नहीं पारे। उसन विनती के विनती कहिल की अगर हमरे दिल से एक बैरी लगिन विनती करिल उकर माने है कि हमरे ओके दिल से माफ दे चुई की। अगर हमार विनती से हमार दुश्मन के मन फिराव नहीं होई होले हो कोनो बात नहीं, कम से कम ओकर विरुद्ध में जे बदला के सोच रहे वो गो हट जाए पारे। हमार दुश्मन के तकलीफ बेरा उके चाहे ओकर घरक आदमी मन के जबरदस्त भलाई करा होले हमार ऊपरे उका उमन के खीस के भावना मीट जाए चाहे ओहरेक परे। ये लेखे बुराई के भलाई से जीते पारा। बैरी के हम प्यार करे हमार मानवा स्वभाव में नहीं रहल सेकर से ये रकम के प्यार अपन से तो नहीं होवेल। जे मन ईश्वर के कृपा से भरल है से मन एकला ये रकम के व्यवहार देखाए परे। इकर लगिन मन में बड़ा जोर और जबरदस्त से फैसला करे पड़ेल। जाओ भी वो फलना वो फलनी मके यतना नुकसान कई रहे आपा ईश्वर के प्यार के याद करके प्रभु यीशु क्रिस्त के महान असीम प्रेम के याद करके मोय ओके भलाई करबे करमो। इसन धारा में नी चल के इकर से उल्टा कईनो बेर हमरे दुश्मन के भारी नुकसान सोच रहा। चाहे सचमुच में ओकर नुकसान कर रहा, ओकर मरण के इच्छा कर रहा, ओकर निंदा बदनाम बेर बेर गोठियाई रहा, ओके बदला घुराई रहा, ओके झगड़ा कर के बात ऊपर बात घुराई रहा, फलना फलनी के देखबो कही के बहादुरी गोठियाई रहा, इसन रकम के सोच चाहे व्यवहार एकदम ठीक सही है के सोच रहा और कह रहा भी, ये लगिन की वो हम उसने अन्याय और नुकसान करें। आज अगर प्रभु के वाणी सुनाती होले अपन दिल कठोर नहीं बनाओ। आज हमार लगिन बच्चन के जरिए आवाज ईश्वर के इच्छा ये है कि हमरे ईसन विचार लगिन पछताव और ये विचार मन के छोड़े के मतलब बांधा। बेनती, हे प्रभु, मोर व्यक्तिगत परिवार धर्म समाज और देश के सब बैरी मानो प्रे दया करो, वो मन के आशीष देव और मोर जैसन भलाई करिल ओहो मन के रहो भलाई करो। मोके साहस और बल देव की मोय जे मन मोके बैर करें, घिनाएं और सताएं, नुकसान करें, मारे कावें, मोर संपत्ति के लूटे खोजें, ओहो मन के भलाई करे पारबो। आमेन।